सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए। अस्सलामुअलैकुम, आप देख रहे हैं न्यूज़ पंच। मैं हूं आमना खटाना। बलूचिस्तान में नाज़रीन, भारतीय स्पॉन्सर्ड दहशत गर्दों और फितनतुल हिंदुस्तान के खिलाफ सिक्योरिटी फोर्सेस का फैसला कुन क्रैकडाउन जारी है। सिक्योरिटी ज़राए के मुताबिक ऑपरेशंस में मज़ीद 22 दहशतगर्द जहन्नुम वासिल किए गए हैं, जबकि 3 रोज़ में हम देख रहे हैं कि हलाकतों की तादाद 177 तक पहुँच चुकी है। पूरे सूबे में हाई अलर्ट है, डबल सवारी पर पाबंदी और मोबाइल इंटरनेट सर्विस मुअत्तल कर दी गई है। वज़ीर आला सरफराज बुगटी ने 2 टोक मौक़िफ़ इख्तियार करते हुए कहा है कि बलूचिस्तान का मसला सियासी नहीं बल्कि अस्करी है। वफाकी वज़ीर अता तारड़ का कहना है कि भारत बज़रिया हम देख रहे हैं कि अफ़गानिस्तान दहशत गर्दी के हर वाक़े का ज़िम्मेदार है। FC हेडक्वार्टर्स खुदकुश हमला केस में अहम पेशरफ्त हुई है और इस हमले के सहूलतकार भी अफ़गान शहरी निकले हैं। दूसरी तरफ हम देख रहे हैं कि अमरीका और दीगर ममालिक के बाद सऊदी अरब और कतर ने भी बलूचिस्तान में दहशत गर्दों के हमलों की शदीद अल्फाज में मज़म्मत की है। लेकिन अब ये जो बलूचिस्तान, इसके मसले का हल क्या है, यहाँ पे किस तरीके से अमन लाया जा सकता है। और जिस तरीके से हम देख रहे हैं कि वज़ीर आला सरफराज बुगटी ये कह रहे हैं कि बलूचिस्तान के मसले का सियासी नहीं बल्कि अस्करी हल है, इसमें किस हद तक सदाकत है? क्या वाकई अस्करी हल है? और अगर अस्करी हल है तो फिर कब तक हम यहाँ पर अमन आता देखेंगे? इस पर बात करने के लिए एहतशामुल हक साहब सीनियर तज्ज़ियाकार हमारे साथ मौजूद हैं। उनके साथ साथ ब्रिगेडियर मसूद अहमद खान साहब सीनियर दिफाई तज्ज़ियाकार, उन्होंने भी हमें ज्वाइन किया है। दोनों को वेलकम करते हैं। मसूद साहब, मैं आपकी जानिब आती हूँ। आपको बलूचिस्तान के मसले का क्या हल दिखाई दे रहा है? क्योंकि हम देख रहे हैं KP में भी मामला था, लेकिन बलूचिस्तान में जो हम गुज़श्ता हफ्ते में हमने मामला देखे वो काफ़ी हद तक अब हमें दिखाई दे रहा है कि मामला वहाँ काफ़ी ख़राब हो चुके हैं, बिगड़ चुके हैं। सो आपको लगता है कि अब जो काइनेटिक एक्शन है और अस्करी हल है, क्या वही आपको हल दिखाई दे रहा है? जी हाँ, देखिए मेरे ख्याल में पास में हमने तो पॉलिटिकल ऑप्शन, जो पॉलिटिकल एंगेजमेंट की बात होती थी वो तो भी कर चुके हैं और चीफ मिनिस्टर ऑन रिकॉर्ड है कि जो ये लोग ये तो दहशतगर्द हैं, ये तो बलोच भी नहीं है। और जो लोग जाते हैं सॉफ्ट टारगेट्स के पीछे, अब जो 31 लोग शहीद हुए हैं सिविलियन से, उसमें खवातीन भी हैं, बच्चे भी हैं। दे वांटेड टू क्रिएट एक इम्पैक्ट क्रिएट करना चाह रहे थे, खबर बनाना चाह रहे थे, खौफ पैदा करना चाह रहे थे, तो वो उन्होंने किया। लेकिन ये है कि देखें, ये 1500 के करीब दहशतगर्द हैं जो चाहे अफगानिस्तान से आते हैं, ये कार्रवाई करके निकल जाते हैं, तो उनके साथ तो बातचीत किसी सूरत में नहीं हो सकती, ना उनकी इतनी स्ट्रेंथ है कि वो आके टेक ओवर कर सकें। जिस तरह ये वाकयात हुए हैं, आप देख लें कि इसमें इनके पास वो कोई कैपेबिलिटी नहीं है कि आके वहां बैठ जाएं और या किसी जगह को वो टेक ओवर कर सकते हैं। आके वो एक सिचुएशन क्रिएट करके निकल जाते हैं। और दैट्स वाई इंडिया की बड़ी शदीद ख्वाहिश थी, क्योंकि जिस तरीके से प्रोएक्टिवली सिक्योरिटी फोर्सेस के ऑपरेशन हो रहे थे, 58,000 प्लस ऑपरेशन बलूचिस्तान में हुए और बड़े कामयाबी के साथ हुए थे, तो उनका बड़ा मोरल डाउन था। सो देयरफॉर उन्होंने कोशिश की और ये प्लानिंग की। इट वाज ए प्लान, सिंक्रोनाइज और ऑर्गेनाइज था, और राइज ने इसको प्लान किया था। और डिफरेंट देखें, एक नई स्ट्रेटेजी हमने देखी कि जो शुरू में भी, अगर अगस्त 2024 में भी हमले हुए थे, उस वक्त भी इन्होंने कोशिश की थी कि डिफरेंट हाईवेज को उन्होंने ब्लॉक किया और उसमें जो नॉन लोकल्स थे उनको उन्होंने असैसिनेट किया था। लेकिन इस दफा जो है कि मल्टीपल सिटीज में वो गए हैं और तो उसमें जाके उन्होंने एक सिचुएशन क्रिएट की है। सेकंड, इस दफा खवातीन को उन्होंने यूज किया है कुछ, तो मेरा ख्याल में देखें कि बलोच रवायात के अगेंस्ट ऐसी हरकतें हैं। पहले उनको सुसाइड बम्बर्स के तौर पे यूज करते रहे हैं, अभी पसनी वाले उस हमले में भी बताया जाता है कि खातून उसमें शामिल थी। लेकिन देखें, सिक्योरिटी फोर्सेस का और स्टेट ऑफ पाकिस्तान का और बलूचिस्तान गवर्नमेंट का यह रिजॉल्व है। सो देयर विल नो कम्प्रोमाइज, इनसे कोई बातचीत दहशतगर्दों से नहीं होगी और दे विल बी फॉलोड। और देखें, और किसी सूरत में कम्प्रोमाइज नहीं होगा। और जो इनके फैसिलिटेटर्स थे, जिन्होंने इनको शेल्टर किया था, दे विल बी टेकन टू टास्क। बिल्कुल ठीक। एहतशाम साहब, लेकिन हम देखते हैं कि पहले भी जब भी ऐसी कोई सिचुएशन होती है उसके बाद बड़े बयानात इस तरह के आते हैं हुकूमत की जानिब से या स्टेक होल्डर्स की जानिब से कि जी अब बड़ी सख्ती की जाएगी। लेकिन उसके बाद जाफर एक्सप्रेस के बाद ये एक बहुत बड़ा हमला था। सो ये हालात यहाँ तक पहुँचने में आप किसकी नाकामी समझते हैं और अब क्या किया जाना चाहिए मज़ीद? इस्लामाबाद में इस हवाले से क्या खबरें हैं?
لیکن اسلام آباد میں تو آپ نے دیکھا طارق صاحب ہمارے انفارمیشن منسٹر ہیں, انہوں نے تو اس بات کو ایکسیپٹ کیا, کنسیڈ کیا, ایڈمٹ کیا کہ جی یہ کوئی ایک دن کی بات نہیں ہے, مہینوں کی جس کو کہنا چاہیے یہ پلاننگ کے بعد یہ حملہ کیا گیا. اور اس میں بڑا واضح طور پہ 11-12 شہروں میں جگہوں میں جس طرح حملے ہوئے ہیں بڑے آرگنائز طریقے سے, جس کا محسوس صاحب بھی ذکر کر رہے ہیں. تو اب وہ باتیں تو اپنی جگہ امنا بالکل ہیں کہ جی را کا کنیکشن بھی ہے اس میں. ہم دیکھ رہے ہیں کہ جس طریقے سے بلوچ انسرجنٹ ہیں, ایران کی بھی ایک زمانے میں بڑی حمایت تھی, وہ تو نہیں ہے, لیکن بہرحال اس وقت تو ہم دیکھتے ہیں را ہی بہت زیادہ ایکٹیو ہے, وہیں سے سب کچھ ہوتا ہے. اب سوال یہ ہے کہ جو بھی آپ سوال کر رہی تھی کہ بھئی کیا اس کا مسئلے کا حل کیا ہے, کیا کرنے کی ضرورت ہے. دیکھیں اب ایک ہمیں انسرجنسی کہیں, بلوچ سیپریٹسٹ کہیں, جو کچھ مرضی کہیں, آپ اپنی جگہ موجود ہیں, یہ کام کر رہے ہیں. ابھی تک آپ دیکھ لیں جس طریقے سے ہربیار مری باہر بیٹھے ہوئے ہیں, پہلے جنیوا میں تھے, کبھی یورپ چلے جاتے ہیں, پھر اختر مینگل کے بھائی جاوید مینگل وہ باہر بیٹھے ہیں, وہ کر رہے تھے, پھر ایک اور بگٹی کے پوتے ہیں ہمازان مری, وہ بھی باہر بیٹھے ہوئے ہیں, یہ بھی یہ کام کر رہے ہیں. دیکھیں پیسہ تو ان کو سب کو مل رہا ہے, ٹریننگ لینا دینا سب کچھ. اب جس سے فائدہ اٹھاتے ہیں ہم نا, وہ دیکھیں جو گیپس ہے سیکورٹی کے حوالے سے. پھر جو بڑی بات آتی ہے کہ جی ان پیرلل ڈیولپمنٹ کی بات ہوتی ہے کہ جی یہاں پہ نہیں ہوئی, باقی جگہوں پہ ہے, محرومیاں ہیں. اب مجھے بتائیں جو بات کی جاتی ہے کہ جی یہ 26 اگست 2006 کو جب اکبر بگٹی کو مارا گیا تھا, نواب اکبر بگٹی کو, اس کے بعد کہتے ہیں کہ جی بلوچستان میں یہ انسرجنسی یا گریٹر بلوچستان کی بات ہوئی. اس سے پہلے آپ مجھے بتائیں کہ جب امن امان تھا, کچھ بھی نہیں تھا تمام, وہ فراری کیمپ سب سے پہلا بگٹی صاحب نے قائم کیا تھا. وہ کس لیے قائم کر دیا تھا؟ دوسرا دیکھ لیں کہ گورنمنٹ کے لیول پہ جو سب سے بڑا کام ہوا تھا وہ اپنے جس وقت زرداری صاحب صدر بنے تھے, آغاز حقوق بلوچستان جو ہے نا وہ سلسلہ شروع کیا گیا تھا. اس وقت یہ بات مانی گئی تھی کہ جی یہاں سے ایف سی بی اور فوج بھی چلی جائے, اور چلے گئے تھے وہاں سے سارے لوگ. پھر آپ نے دیکھا کہ ایک بڑا مشہور جس نے ایک گروپ بنایا ہوا ہے ڈاکٹر اللہ نظر, آپ نے دیکھا کہ اس کو بھی رہا کر دیا گیا تھا, چھوڑ دیا گیا تھا. اس کے بعد اس کے گروپ کے بندوں نے 250 پنجابیوں کو مارا تھا. اب تو انہوں نے یہ پنجابی اب ٹیچر ہوں, اس کے بعد مزدور ہوں, کوئی بھی بندے ہیں, ڈاکٹرز ہوں, ان کو مارنے کا ٹھیکہ لیا. اصل بات یہ ہے کہ وہ ٹیررائز کرنا چاہتے ہیں, ہیرس کرنا چاہتے ہیں. یہ جو اس میں مختلف چھوٹے موٹے گیپس ہیں اس سے فائدہ اٹھانا چاہتے ہیں. اب ٹھیک ہے, جہاں ہم روز بات کرتے ہیں نیشنل ایکشن پلان پہ عمل ہونا چاہیے, کوآرڈینیٹڈ اپروچ ہونی چاہیے, کنیکٹک نان کنیکٹک آپریشن بھی چلتے جانے چاہیے. ساتھ ساتھ جہاں پہ یہ محرومی کی بات ہوتی ہے وہ ضرور ڈیولپمنٹ کی بات ہوتی ہے, ضرور یہ کہہ کے جانچ نہیں چھڑانی چاہیے کہ جی باقی صوبوں میں بھی ہے. لیکن دیکھنا پڑے گا. ہم نا بلوچستان دیکھیں, کہا جاتا ہے 50 ملکوں سے بڑا وہ علاقہ ہے, وہاں پہ اتنی آسانی کے ساتھ سیکورٹی کو مینٹین کرنا آسان نہیں. لیکن الحمدللہ ہماری افواج, ہماری سیکورٹی ایجنسی جس طرح کام دکھایا انہوں نے, تو ساری دنیا حیران ہوگی. اس سارے ایسپیکٹ میں آمنا جو مجھے ایک بہت اچھی بات لگی ہے وہ لگی ہے کہ آپ دیکھیں کہ جس طریقے سے اس واقعے کی کوریج انٹرنیشنل میڈیا نے کی ہے, میں حیران ہو گیا دیکھ کے. سارا انٹرنیشنل میڈیا آپ دیکھ لیں, یورپ کا, امریکہ کا, ایون انڈیا کے, اور پھر آپ کے دیکھ لیں ساؤتھ ایسٹ ایشیا, اور جتنی این بلاک کنڈمنیشن ہمارے ہر ممالک کی آئی ہے, اس سے پہلے کبھی بھی اس طرح نہیں ہوا تھا. بہت واقعات ہوتے ہیں دہشت گردی کے. اب ساری دنیا جو اتنی زیادہ مذمت کر رہی ہے, یہ ایک لحاظ سے تو ہمارے لیے یہ اچھا ہے کہ ہمارا نیریٹو بڑی تیزی کے ساتھ الحمدللہ بک رہا ہے. لوگ اس کو اون بھی کر رہے ہیں, اور لوگ سمجھتے ہیں کہ پاکستان نے ہمیشہ دہشت گردی کی جنگ دوسروں کو بھی لڑی ہے. کبھی آپ دیکھ لیں باہر کے لوگوں کے لیے لڑی ہم نے. جس طریقے سے ڈرگ کا کاروبار ہوتا ہے اور ساری دنیا کے اس سے اپنا نقصانات ہوتے ہیں, اس کو روکنے کے لیے پاکستان کیا کیا کرتا ہے. اب سوال یہ ہے کہ جی اس سے آگے ہم نے کیا کرنے کی ضرورت ہے. دیکھیں آئے دن یہ کام ہو رہا ہے, ہم نا بہت زیادہ انسینٹیو ہے پیسے کا. جس طریقے سے سہولت کاری ہمارے ملک کے لوگ معزت کے ساتھ اندر بیٹھ کے کر رہے ہیں, وہ کس طرح روکیں گے؟ ٹھیک ہے, انٹیلیجنس بیسڈ آپریشن تو آپ سب جگہوں پہ کر رہے ہیں, اور یہ بالکل صحیح بات ہے کہ جہاں 100 آپریشن روکے جاتے ہیں تو اس میں 2-4 جو ہے نا وہ کامیاب بھی ہو جاتے ہیں. اب یہ ایک مسلسل ایک لڑائی ہے جہاں پہ لوگوں کو ساتھ لے جانے کی ضرورت ہے. ابھی دیکھنے پڑھے لکھے لوگوں کو اگر وہ شامل کر لیتے ہیں, یہ بڑی بدقسمتی ہے کہ کہتے ہیں کہ یہاں سے پنجاب اور باقی جگہوں سے پڑھے لکھے لوگ, ایون بچے ہیں جو ہے نا, ان کو باہر کرتے ہیں کہ آئیں دہشت گردی پھیلائیں, اور گریٹر بلوچستان کے نام پہ سب کچھ کیا جاتا ہے. اصل مسئلہ کیا ہے؟ ہم نا سیدھی سی بات ہے, ٹیکنالوجی نہیں ہے, سب پیسے کی گیم ہے. کے پی پہ بھی یہاں ہو رہا ہے, یہاں پہ بھی ہو رہا ہے, دھڑا دھڑ پیسہ آتا ہے. اور جتنے بھی آپ دیکھنے ہوسٹائل ممالک ہیں ان کی ایجنسیز ہیں. بلوچستان کے بارے میں تو کہا جاتا ہے کہ 13 انٹرنیشنل سیکورٹی انٹیلیجنس ایجنسیز آپریٹ کر رہی ہوتی ہیں. وہاں پہ سعودی عرب یو اے کی بھی ایجنسی جو ہے نا آپریٹ کر رہی ہیں بیٹھ کے. اس کی وجہ یہ ہے کہ جتنے معدنیات اسٹریٹجیکلی جتنا امپورٹنٹ بلوچستان ہے, کے پی ہے, اس کے لوگ پیچھے پڑے ہوئے ہیں. بات یہ کہ یونیفائنگ
क्विकली एहतजाम उसी तरीके से काम होना चाहिए। यूनिफाइंग फोर्स हमारी फौज ही बनी है। आखिरी बात आमना ये है कि जब तक सियासी लोग आपस में नहीं बैठेंगे, सियासत में जहाँ गैप्स हैं, जहाँ पे मुश्किलात हैं, वो दूर नहीं होती। और बलूचिस्तान की महरूमियाँ बड़ी हद तक दूर करने की ज़रूरत है। सड़कें बिछ गई हैं, जाल बिछ गया, बहुत कुछ हुआ है, लेकिन अभी भी बहुत कुछ करने की ज़रूरत है, जिसको देख के लोग इस्तेमाल करते हैं। गुर्बत का बहाना बना के पैसा दिया जाता है, लोगों को दहशतगर्द बनाया जाता है। जी ऐसे ही है मसूद साहब, लेकिन वहाँ की जो ग्राउंड रियलिटी है, हम उससे भी आंखें नहीं चुरा सकते कि वहाँ पे वाकई जो लोगों को जो उनकी महरूमियाँ हैं उस तरीके से उनको एड्रेस नहीं किया जा रहा। वहाँ की हुकूमत पे बहुत बड़ा क्वेश्चन मार्क है कि वो वहाँ पे क्या करती रही है। सो इस सारे सिचुएशन को क्या एड्रेस करके आप नहीं समझते कि ये जो गैप्स है, अगर इनको फिल किया जाए तो कदरे बेहतर हो जाए सिचुएशन वहाँ पर? हाँ जी हाँ, देखिए मैं ये कह सकता हूँ, अथॉरिटी मैंने बहुत नौकरी की है बलूचिस्तान में। जितनी डेवलपमेंट बलूचिस्तान में है, 25,000 किलोमीटर के रोड्स हैं, 8 बड़े हाईवेज हैं, मेडिकल कॉलेजेस हैं, स्कूल्स हैं, मिलिट्री कॉलेजेस हैं, कैडेट कॉलेजेस हैं, अबाउट 1300 हॉस्पिटल्स हैं, और इसके अलावा बड़े जो प्रॉब्ली 10 के करीब बड़े हॉस्पिटल्स भी हैं, और जिस तरीके से बाकी सब फैसिलिटीज हैं। अफवाज पाकिस्तान में 40,000 के करीब सोल्जर जो हैं वो बलोच हैं, दैट इज अबाउट ऑलमोस्ट 5% ऑफ द वो स्ट्रेंथ बनती है। अबाउट 1000 के करीब ऑफिसर्स हैं 2 साल पहले जिन्होंने सोर्ड ऑफ ऑनर लिया पाकिस्तान नेवल एकेडमी से, पाकिस्तान मिलिट्री एकेडमी से, वो सारे बलोच थे। सो अभी एफर्ट्स तो देखें फ्रंटियर कोर वाले भी कर रहे हैं, पाकिस्तान आर्मी के बड़े एफर्ट इसमें हैं, और अब इस गवर्नमेंट ने तो बड़े इक़दाम किए हैं। देखें जिस तरीके से उन्होंने डिस्ट्रिक्ट लेवल पे कमेटीज बनाई हैं, जिसमें डीसी है, डीपीओ है और लोकल नोटेबल्स हैं, और उनके पास पैसे रख दिया कि बहुत 2 अरब के करीब के वो अपने वहां पे खर्च करें। तो एक मसला तो तवातर के साथ जो देखने में आ रहा है वो बैड गवर्नेंस है और करप्शन कहते हैं कि इंतहा किया है बलूचिस्तान में। आप देखने MNAs MPAs, मुझे कहने की ज़रूरत नहीं है, जिस तरीके से डेवलपमेंट बजट के नाम पे, फंड के नाम पे पैसा खाया जाता है उतना लगता नहीं है। बावजूद इस बात के बहुत कुछ हो भी चुका है, लेकिन ये जो करप्ट प्रैक्टिसेस हैं, गवर्नेंस को जो बेहतर करना है, यहाँ पे कामयाबी कैसे मिलेगी हुकूमत को, सूबाई हुकूमत को, और मरकज़ इस हवाले से क्या कर सकता है? जी हाँ सर, बिल्कुल आप सही कह रहे हैं। पास में इस तरह के बहुत सारे वाकयात हुए जिसमें ये इस तरह की चीजें लाइम लाइट पे आई हैं, और लेकिन देखें गवर्नमेंट फेडरल गवर्नमेंट पे तो ऑलरेडी जो मेरे ख्याल में बजट का बहुत सारा हिस्सा फेडरल गवर्नमेंट से जा रहा है, और इसके अलावा भी फिर स्टिल वो फैसिलिटेट कर रहे हैं। और जिस तरह के सामने अज़म देखा है प्रेजेंट चीफ मिनिस्टर का कि वो चाहते हैं कि कुछ ना कुछ यहाँ लोगों को डिलीवर हो, और अपनी प्रेजेंस शो कर रहे हैं, तो दैट इज वेरी इंपॉर्टेंट। गवर्नेंस भी होने चाहिए, आपके प्रेजेंस शो होने चाहिए, चाहे आप कोलू जाए, चाहे तुर्बत जाए, चाहे आप दालबदीन में हो, लेकिन आपके जो मेंबर्स हैं पार्लियामेंटेरियंस हैं उनके प्रेजेंस होनी चाहिए, आपके मिनिस्टर्स की प्रेजेंस होनी चाहिए, लोगों को पता चले कि हमारे अपने लोग हैं। सो मेरे ख्याल में दैट इज वेरी इंपॉर्टेंट। बाकी जो हुकूमत अपने एफर्ट्स वगैरह कर रही है, और बाकी ये देखें मेजर जो यहाँ पे मसला है वो दहशतगर्दी है। कोई ग्रेवेंसेस नहीं है, ये 1500 लोग हैं जो पैसों पे लड़ रहे हैं, और देखें उसमें तो पाकिस्तान को एक कंप्रोमाइज नहीं करेगा। पाकिस्तान विल गो आफ्टर देम, जिन्होंने फैसिलिटेट किया, जिन्होंने उनको सहूलतकारी की है, और जिस वजह से लोगों की शहादतें हुई हैं और नुकसान हुआ है, लेकिन उनको दे विल बी टेकन टू टास्क। और इसमें देखें कि इट विल नॉट गो अनआंसर्ड, लेकिन उनको जवाब दिया जाएगा, चाहे वो अफगानिस्तान से आए थे, क्योंकि लाइकली ये है कि अफगानिस्तान से आते हैं और वहीं से वापस चले जाते हैं, तो मेरा ख्याल में कि इसका एक बिल्कुल जवाब बनता है। एक और चीज है मसूद साहब, उस पर जरूर कमेंट करें। ये बड़ी अक्सर शिकायत आती है कि बलूचिस्तान असम्बली के MPA जो है ना 80% से ज्यादा वो तो इन इलाकों में जाते ही नहीं है, या वो रहते हैं कराची में या वो रहते हैं इस्लामाबाद में। वो कहते हैं बहुत बड़ा डिस्कनेक्ट है इन लोगों का अपने लोगों के साथ जो जिन जहाँ से वोट लेके आते हैं। आपके ख्याल में ये कितना बड़ा सुकून है, इसको दूर करने की जरूरत है? बिल्कुल सर, ये सबसे मोस्ट इम्पोर्टेंट पॉइंट ही यही है, और मैं इसीलिए कह रहा हूँ ना कि सर कि वहां पे आपके लोगों को आपने ऑन नहीं किया है और आपने उनसे डिस्टेंस रखा है। अगर आप डेरा बुख्ती नहीं जाते हैं, कोलू नहीं जाते हैं, दौलतराई नहीं जाते हैं, पंजगूर में नहीं जाते हैं, तुर्बत में नहीं जाते, तम नहीं जाते हैं, फॉर फ्लंग एरियाज में, वहां जाके आप अपनी प्रेजेंस शो करें और अपने आप को बताएं, उन लोगों से इंटरेक्शन करें जिस तरीके से आपके देखें ना हमारी फौज कर रही है। राइट, थैंक यू सो मच ब्रिगेडियर मसूद अहमद खान साहब, आपने वक्त निकाला। एहतशाम सब साथ ही रहेंगे, ब्रेक करते हैं।
वेलकम बैक नाजरीन। बात करेंगे वफाक और खैबर पख्तूनख्वा के दरमियान कशीदगी के माहौल में आज एक सियासी अहम पेशरफ्त सामने आई है, जब वज़ीर आज़म शहबाज शरीफ और वज़ीर आला KP सुहेल आफरीदी के दरमियान अहम मुलाकात हुई। ज़राए के मुताबिक मुलाकात में खैबर पख्तूनख्वा की सिक्योरिटी सूरत हाल, दहशत गर्दी से मुतालिक तहफ़्फ़ुज़ात और बलूचिस्तान में हालिया वाक़यात की मज़म्मत पर तफसीली गुफ्तगू हुई है। वज़ीर आला ने वफाक के ज़िम्मे वाजिबुल अदा 26 अरब रुपए का मामला भी उठाया, जिस पर वज़ीर आज़म ने एहसन इकबाल को अदायगी की ज़िम्मेदारी सौंप दी है। इजलास में वज़ीर दाखिला मोहसिन नकवी, राना सनाउल्लाह, अमीर मकाम और मुज़म्मिल असलम भी मौजूद थे। ज़राए के मुताबिक ये बताया जा रहा है कि मुमकिना एहतजाज 8 फरवरी की सूरत हाल और वादी तीरा के हालात पर भी बात हुई है। मुलाकात के बाद वज़ीर आला सुहेल आफरीदी ने तीरा के मामले पर इस्लामाबाद मार्च से कबल एक और ग्रैंड जिरगा बुलाने का ऐलान किया। उन्होंने कहा कि बानी PTI के हवाले से कोई बात इस मुलाकात में नहीं हुई। अब इस मुलाकात को किस तरह जाए, क्या मामला बेहतर होंगे या फिर ये सिंबॉलिक एक हम देख सकते हैं इसको। इस पर बात करने के लिए एहतशाम साहब के साथ ज़ाहिर शाह शिराजी साहब ने भी हमें ज्वाइन कर लिया, सीनियर एनालिस्ट, उनको भी वेलकम करते हैं। एहतशाम साहब, आप चूँकि इस्लामाबाद में मौजूद हैं, ये कहिएगा क्या इस मुलाकात के हवाले से इनसाइडर्स एक तो हमें बताइएगा, दूसरा ये कि सियासी कशीदगी आपको कम होती हुई दिखाई दे रही है इसके बाद? देखिए, हम ना दो चीज़ें बड़ी अहम हुई हैं इस हवाले से। पहली तो बात यह है कि जैसे आप भी जानते हैं, ज़ाहिर शाह भी जानते हैं, अंदर कुछ और होता है, बाहर आके कुछ और कहा जाता है, ठीक है ना। बाहर आके कभी गुस्से का इज़हार किया जाता है, अंदर सब अच्छा की रिपोर्ट होती है। जो पॉजिटिव चीज़ हुई है ना हमना, वो ये कि दहशत गर्दी के हवाले से जॉइंट एक्शन जो है ना उसको बनाने की बात, जॉइंट कोर्स ऑफ एक्शन जो है ना लफ्ज़ यूज़ किया गया, उस पर डिस्कशन के साथ साथ ये तय हुआ है कि हम एक कोई हिकमत अमली मिल के बनाएंगे। अब ये प्रैक्टिकली हो जाए और ऑफिशियली हो जाए, इससे अच्छी बात कोई नहीं हो सकती। अच्छा, अब जहाँ तक सवाल है उनकी जिसको कहते हैं ज़रूरतों का है, अभी देखें जो NFC की बात की उन्होंने कहा है, नेट हाइडल जो उनका बनता है पेमेंट, उनकी जो बात की गई है। इसी तरह से उन्होंने ये अब चश्मा राइट बैंक कैनाल के बारे में बात की है, इससे पैसे जो उनके मिलने चाहिए उन्हें टोटल 658 अरब रुपया वो कहते हैं पेंडिंग है, उसमें हमें सिर्फ 50 अरब दिया गया, वो पैसा नहीं दिया गया। वो अब यही है कि जो मुज़म्मिल असलम ने वहाँ पे कहा जाता है KP के जो चीफ मिनिस्टर के एडवाइज़र हैं वो भी बैठे हुए थे, और वो सारी चीज़ें देंगे उनको प्लानिंग कमीशन में जाके अपने एहसन इकबाल साहब को वहाँ पे वेरिफिकेशन होगी, पता चलेगा कितना पैसा रहता है कितना नहीं रहता। अच्छी बात है कि प्राइम मिनिस्टर ने कहा कि जी ये आपके जायज़ मुतालबात सारे माने जाएंगे और मैं आपको एश्योरेंस देता हूँ ये ऐसा होकर रहेगा। अब अगली बात जो बड़ी खबर है नामना, वो ये है कि आपने देखा कि जिस तरीके से सुहेल आफरीदी साहब मुसलसल कह रहे थे कि मैं किसी सूरत में भी प्राइम मिनिस्टर से मुलाकात नहीं करूँगा जब तक कि मेरी इमरान खान से मेरी मुलाकात ना कराई जाए। अभी आपने देखा कि मुलाकात कराए बगैर उनकी मुलाकात हो गई है। अब वैसे तो उन्होंने बाहर आके बयान दिया और जो हुकूमती साइड से चीज़ें आएंगी जी कोई सियासी बातें नहीं डिस्कस हुई, ये नहीं हो सकता कि हम ना इतनी बड़ी मीटिंग और सियासी बातें डिस्कस ना हो। इमरान खान साहब की सेहत के बारे में बात हुई है, इस पर प्राइम मिनिस्टर ने एश्योरेंस दी है कि जी उनकी सेहत पर कोई कम्प्रोमाइज़ नहीं, जो ज़रूरत होगी जो कुछ होगा उनके साथ किया जाएगा। एक दूसरी बात यह है नहीं, उनसे मुलाकात के हवाले से अब जो मुलाकातों की बात है ना, वो हम ना कल मंगल का दिन है। अब ये टेस्ट केस भी है, इत्तलात यही है कि जी जो बात की गई है कि जी ये जो 3 बहनों ने कल मुलाकात करनी है और उसके बाद एक वकील ने जाना है उनको मिलने के लिए बानी PTI को, क्या ये मुलाकात हो जाती है? अगर तो ये मुलाकात हो जाती है तो आप यूँ समझ लें कि 50% मामला बेहतरी की तरफ जाएंगे। और PTI के अपने हलकों में बात हो रही है कि जी दर्जा हरारत जो है ना वो कम हुआ है, कम होने की तवक्को है। साथ ही आमना मैं आपको बात बताऊं PTI के लोग क्या कह रहे हैं कि इस मुलाकात करने के बाद जितने भी लोगर हैं PTI के, उन्होंने गाली गलोच शुरू कर दिया है सुहेल आफरीदी को कि तुमने तो जो है ना कम्प्रोमाइज़ कर दिया है, तुमने सरेंडर कर दिया है खान की सेहत के बारे में। अब वो लोग कह रहे हैं कि ऐसी बात नहीं है, लेकिन ख़ास तौर पे जो बाहर मीडिया बैठा हुआ है वो सुहेल आफरीदी को रगड़ रहा है बुरे तरीके से। अब देखिए, आप और मैं ज़ाहिर हम बात करते हैं कि जी ये भले इख्तलाफ जैसे भी हैं, सियासी दर्जा रात नीचे आना चाहिए। ये मुल्क को अनस्टेबल कोई नहीं देखना चाहता है, इंस्टेबिलिटी ख़त्म होनी चाहिए पॉलिटिकल इकनॉमिक, उससे मामला आगे की तरफ अगर नहीं जाते तो मेरे नहीं ख्याल के बातों से कोई मामला चलेगा। अब देखना चाहिए कि इस मुलाकात के बाद क्या होता है। अब ये अलग बात है कि उन्होंने कहा है कि जी हम दोबारा से जनाब मुसल्ला होके या गैर मुसल्ला होके जैसे भी हम जाएंगे वहाँ पे अपना इस्लामाबाद। अचकदई साहब इससे डिफरेंट बात कर रहे हैं। वो कहते हैं मैं लोगों को कहता हूँ कि आप घर में बैठे एहतजाज करें, घरों से ना निकलें
اور ایک خاموش احتجاج کریں, شٹر ڈاؤن ہو جائے. ویسے تو اتوار کو آپ نے دیکھا ویسے آمنا ایکٹیویٹیز کم ہوتی ہیں, اور یہ پہیا جام ہو تو ہم ایک میسج دینا چاہتے ہیں کہ جی دیکھیں لوگ آپ سے ناراض ہیں, لوگ گھروں میں بیٹھے ہیں. یہاں تک تو بالکل بات صحیح ہے. اب اچک زئی صاحب کی ان باتوں سے کتنے لوگ ان کے اختلاف کر رہے ہیں. جو ہارڈ لائنر ہے نا وہ انہوں نے تو جہاں پہ ایون سہیل آفریدی کو سنانا شروع کرنی ہے, باقی کون پیچھے رہ گیا. تو میرا خیال ہے یہ سہیل آفریدی کی میٹنگ کو اگر پازیٹیو انداز میں دیکھا جائے, اور میری اطلاع جو ایشورنس دی گئی ہیں اس پہ اب تھوڑا بہت بھی ہو جاتا ہے, تو میرا خیال ہے کوئی سلور لائننگ نظر آئے گی کہ یہ درجہ حرارت مزید کم ہو جائے. جی شاہ صاحب, آپ کو بھی چیزیں کول ڈاؤن ہوتی ہوئی دکھائی دے رہی ہیں. دوسرا جو ₹26 بلین کا معاملہ ہے, اس پر جو یہ پیغام دینا کہ جی احسن اقبال صاحب کی ذمہ داری لگا دی گئی ہے, اس کو کس طریقے سے دیکھ رہے ہیں, اور یہ کتنا ضروری تھا اس معاملے کو دیکھنا؟ ساتھ ساتھ جو گرینڈ جرگہ ہے اس حوالے سے بھی بتائیے گا, اس میں کیا باتیں ہوئی ہیں؟ اگلا بھی گرینڈ جرگہ جو ہے وہ کنوین کیا جائے گا. دیکھیے آمنہ بہت بہت شکریہ. ایک تو ہمارے یہاں اس وقت پاکستان کا جو کنونشنل میڈیا ہے اور باقی جو ای میڈیا ہے وہ ایک الوژن میں زندگی گزارتا ہے, اور ان کے خیال سے یہ لگتا ہے کہ تمام جو ایکچوئل زندگی ہے وہ ایکس پہ ہے یا وہ سوشل میڈیا کے اوپر ہے, اور جو کچھ ہمارے موبائل کے اندر آتا ہے وہی تمام باتیں ٹھیک ہے. دیکھیں ریئلسٹک چیزوں کو دیکھنا چاہیے. نہ کوئی ریسرچ کرتا ہے, نہ کوئی پڑھتا ہے, نہ دیکھتا ہے کہ حالات کس طرف جا رہے ہیں. یہ ایک بڑی بدقسمتی ہے جو کہ پی ٹی آئی کے جو ٹرولرز ہیں یا سوشل میڈیا اور کی بورڈ واریئرز ہیں ان کا بھی یہی حال ہے, اور پی ایم ایل این والوں کا بھی یہی حال ہے, کوئی مختلف نہیں ہے. اور جو سرکاری طور پہ انفلوئنسر رکھے ہیں وہ بھی یہی کہانی, کیونکہ ان کا خیال ہے کہ سوشل میڈیا کے اوپر ہم جتنا ایک دوسرے کو کاؤنٹر کریں گے وہ بڑا کمال کی چیز ہوگی اور کامیابی ہوگی, اور یہی شاید ہمارے جو کنونشنل میڈیاز ہے اسی کو اٹھا رہے ہیں. اب دیکھیں ایکچوئل سچویشن یہ ہے کہ کیوں ملاقات ہوئی ہے. اصل کہانی یہ ہے کہ آپ کو یاد ہوگا کہ 2 ہفتے پہلے چیف منسٹر نے باقاعدہ ایک خط لکھا تھا, اور یہ جتنی باتیں آج ہوئی ہیں اس میں پرائم منسٹر کو ایڈریس کر کے کہا گیا تھا کہ ان چیزوں کو ایڈریس کیا جائے. میرے خیال سے مرکزی حکومت کوئی احسان نہیں کر رہی, نہ بلوچستان پہ نہ خیبر پختونخوا میں, کہ اس کے وزیر اعلیٰ سے وہ بات کریں گے. بات کرنی چاہیے, اور یہی وقت ہے. جو بلوچستان میں ہوا 2 دن 3 دن پہلے, کیا آپ چاہتے ہیں کہ خیبر پختونخوا میں بھی ہو؟ میرے خیال میں ریئلسٹک اپروچ کے ساتھ مرکزی حکومت کو جانا چاہیے. ہاں اب بات آتی ہے پیسوں کی. لیکن نیٹ ہائڈر پروفٹ کا بالکل واضح چیز ہے, وہ موجود ہے کہ کتنا ہے کیسے ہے, وہ اے جی این قاضی فارمولہ کے مطابق بھی, اور اوورآل جتنا ہمارا کلیم ہے وہ دیں گے. وہ آپ میڈیا پہ بتائیں یا لکھ کے بھیجیں, بات بدلتی نہیں ہے. دوسرا دیکھیں آئل اینڈ گیس کی رائلٹی ہے, وہ صوبے کا حق بنتا ہے, اس کو دینا چاہیے. وہ تو آپ کے کانسٹیٹیوشن کے مطابق ہے, اس میں تو کوئی دوسری رائے ہونی نہیں چاہیے. پھر آپ کا نیولی مرج ڈسٹرکٹس آپ نے جو مرج کیے خیبر پختونخوا کے اندر 14.6% آبادی کے تناسب سے بنتا تھا, اب 19.6% بنتا ہے. تو اس میں کون سی ایسی راکٹ سائنس ہے جس کے اوپر مرکزی حکومت جو ہے صوبے کو رگڑ رہی ہے؟ 3.45 ٹریلین جو آپ کا پی ایس ڈی پی تھا اس میں آپ نے کتنا دیا صوبوں کو؟ ایک سوال یہ ہے. آپ نے جو پی ایس ڈی پی کی اسکیمیں ختم کی, ظاہری بات ہے صوبے کا چیف منسٹر یہ باتیں جا کے اٹھائے گا. اب یہ بات تو ایک طرف ہوگی. دوسرا پھر آتے ہیں, اور یہ میرے خیال میں صوبے کو اور جو بھی صوبہ ہے مرکز اس کو آن بورڈ لے کے یہ تمام چیزیں اس کو دے. ان کا گلا گھونٹنے کی ضرورت نہیں ہے, کیونکہ یہاں صوبے کے عوام نے بے شک تحریک انصاف کو ووٹ دیا ہے اور پی ایم ایل این کو نہیں دیا, لیکن پی ایم ایل این اس وقت پورے پاکستان کے جو پرائم منسٹر ہیں شہباز شریف صاحب ہیں, وہ صرف پنجاب کے نہیں ہیں. اب بات آتی ہے آپریشن کے اوپر. دیکھیں آپریشن میں بھی کوئی دوسری رائے نہیں ہے. میں یہ سمجھتا ہوں کہ تحریک انصاف بھی پولیٹیکل پوسچرنگ کرتی رہی ہے. یہ آپریشن چاہے تیرا میں تھا یا باجوڑ میں تھا یا کرم میں ہوگا یا کسی بھی خطے میں ہوگا, وہ آن بورڈ رہے گی. انڈر آرٹیکل 232 245 بڑا کلیئر ہے کہ صوبائی حکومت اس کو ریزسٹ نہیں کر سکتی. پولیٹیکل پوسچرنگ جو کرتے رہے وہ اسی لیے کرتے رہے کہ ان کو ایک پولیٹیکل سپیس ملے. آج پرائم منسٹر نے ایک بڑے دل کا مظاہرہ کیا, ان کے خط کو قبول کیا اور ان کو بلا لیا. آخری چیز جو جرگے والی ہے, آپ اس کو ذرا غور سے دیکھیں. دیکھیں کل جو جرگہ ہوا تھا خیبر ایجنسی کے حوالے سے, وہاں پہ تمام عمائدین نے یہ بات کی تھی کہ ہم آپریشن کے حوالے سے اسلام آباد کی طرف جائیں گے. اس کے بعد چیف منسٹر نے یہ اناؤنس کیا کہ تمام جتنے قبائلی ڈسٹرکٹس ہیں, جس میں نارتھ وزیرستان ہے, ساؤتھ ہے, اورکزئی ہے, مومند ہے, باجوڑ ہے, وہاں کے بھی اس طرح سیپریٹ جرگے ہوں گے, اور پھر ایک وفد نمائندہ وفد جرگے کی صورت میں اور پروٹیسٹ کی صورت میں اسلام آباد جائے گا. تو یہ میرے خیال میں ایک بڑا پریشر ٹیکٹکس ہے جو کہ سہیل آفریدی نے استعمال کی, اور اس سے میرے خیال میں مرکزی حکومت کو بھی فرق پڑے گا. اب 8 فروری کی جو بات ہے, میرے خیال میں بالکل واضح ہے کہ 8 فروری کو اگر یہ لوگ مارچ کرتے ہیں ٹورڈز اسلام آباد تو پریشر تو دیکھیں بڑھے گا. اب اس سے یہ چیز ضروری آج کی ملاقات کے بعد
اور کل وہ اگر بہنوں اور فیملی کا اور آپ کے وکیل کا دن ہے تو میرے خیال میں الاؤ کرنا چاہیے، ملنا چاہیے اس کو. باقی میں یہ سمجھتا ہوں دیکھیں پولیٹیکل پولرائزیشن جتنی بڑھے گی لا اینڈ آرڈر کا مسئلہ خراب ہوگا. مرکزی حکومت کو یہ سوچنا چاہیے. اور محسن نقوی صاحب بیٹھے تھے، میرے ذرائع یہ کہتے ہیں کہ انہوں نے ایشورنس دی ہے کہ اسٹیک ہولڈرز کو آن بورڈ لیا جائے گا. اور بڑی خبر آپ کو دوں، آپ کل پرسوں دیکھیں گے کہ ایپیکس کمیٹی کا اجلاس بلایا جائے گا جس میں کور کمانڈر ہوں گے، IGFC ہوگا، اس میں چیف سیکرٹری ہوگا، اور ہو سکتا ہے کہ محسن نقوی صاحب بھی شرکت کریں پروونشل اپیکس کمیٹی میں. تو اس کے بعد فیصلہ ہوگا کہ آیا آگے لائے عمل دہشت گردی کے حوالے سے کیا ہے جو کوارڈینیشن کی بات ہوئی ہے. میرے خیال میں یہ بڑی چیزیں ہوں گی، یہ شاید بڑا خوشائند ہے. جی احتشام صاحب آمنہ میں صرف ایڈ کروں گا، ایک جملہ ایڈ کروں گا. دیکھیں ایک جملہ ایڈ کروں گا آمنہ، یہ اپنی بات جرگے کی جو کر رہے ہیں ظاہر شاہ، دیکھیں 24 ممبر یا 21 ممبر جرگہ جو بنا تھا، پہلے دفعہ یہ باتیں ہوئی تھی کہ 13 ویلی سے سارے لوگ ان کو نکالا جائے گا جو دہشت گرد آ چکے ہیں. اس میں سے پھر کیا ہوا تھا؟ 2 لوگوں کو گولی مار دی گئی تھی جنہوں نے کہا تھا کہ ان سب کو نکالا جائے. تو میرا خیال ہے یہ اتنا آسان نہیں ہے جرگے میں اپنی مرضی کے بندے بٹھا کے کوئی فیصلے کروا لینا، جو واقعی جس کو کہتے ہیں قبائلی عمائدین بیٹھے ہوں ان کی بات سنی جائے. اب یہ ہے کہ جو ان کو میں لے کے اسلام آباد چلا جاؤں گا، بھائی اس سے کیا ہوگا؟ بھائی اصل بات یہ ہے کہ آپ کا انٹریکشن ریگولر بنیادوں پہ حکومت کے ساتھ ہوگا تو برف خود بخود پگھلے گی. اگر آپ گالی دے کے جائیں گے اور گالی دے کے آئیں گے تو آپ کی بات کیا ہوگی؟ اب آپ کہتے ہیں کہ جی میں ایک ایڈمنسٹریشن میرے پاس ہے CM کے حوالے سے، مجھے وہاں جانا ضروری ہے، اس میں ملا ہوں. تو یہ پہلے بھی تو لوگ کہتے تھے نا، جب آپ کہتے تھے میں نہیں ملوں گا جب تک مجھے بانی PTI سے ملاقات کی جاتی نہیں جائے گی. میرا خیال ہے اپنے طور پہ اپنی غلطیوں کو بھی درست کرنے کی ضرورت ہے. جہاں فیڈرل گورنمنٹ کا سوال ہے کہ انہوں نے جو پیسے روکے ہوئے ہیں جو ان کو بھی دینے چاہیے، وہ اپنی جگہ پہ ہے، تاکہ یہ معاملہ جو ہے مرکز اور صوبے کا یہ بہتر ہو. اور پھر اصل بات ہے جو دہشت گردی کی جنگ ہے آمنہ، اس میں ایک جوائنٹ ایکشن بنانا، ایک کمیٹی بنانا، ایک ریزالو کے ساتھ آگے آنا، جس میں پہلی مرتبہ CM نے باتیں کی ہیں اور پرائم منسٹر نے بھی باتیں کی ہیں. اگر اس 1 پوائنٹ پہ اکٹھے ہو جاتے ہیں تو باقی باتیں میرا خیال ہے سیکنڈری ہو جائیں گی. یہ معاملہ آگے جائے گا تو ڈیفینیٹلی معاملات جو ہے نا وہ بہتر ہو جائیں گے. پوائنٹ آیا تو شام الحق صاحب، ظاہر شاہ شیرازی صاحب، دونوں کا شکریہ ادا کرتے ہوئے بریک کی جانب بڑھتے ہیں. ناظرین ایک اور سٹوری ہے، اس پر ڈسکس کریں گے بریک کے بعد. ویلکم بیک. کچھ بات کریں گے غزہ کی صورتحال کے حوالے سے. ایک بار پھر ہم دیکھ رہے ہیں کہ اسرائیلی خلاف ورزیوں کا سلسلہ جاری ہے اور غزہ آگ میں جل رہا ہے، اور مسلم ممالک خصوصاً پاکستان نے اس پر شدید تشویش کا اظہار کیا ہے. غزہ پیس بورڈ کی اگر ہم بات کرتے ہیں، اس میں شامل قطر، مصر، ترکی، سعودی عرب، UAE، اردن، انڈونیشیا اور پاکستان نے اسرائیل کی جانب سے وائلیشنز کے حوالے سے کھل کر مذمت کی ہے. مشترکہ بیان میں یہ کہا گیا ہے کہ ان خلاف ورزیوں نے خطے کے امن کو خطرے میں ڈال دیا ہے اور سیاسی عمل کو سبوتاژ کیا ہے. حیران کن طور پر اسرائیل ناظرین خود 71,000 سے زائد فلسطینیوں کی شہادت کا اعتراف کر چکا ہے، جبکہ 1,000 سے زائد شہری حالیہ خلاف ورزیوں میں ہلاک اور زخمی ہوئے ہیں. مسلم ممالک کا کہنا ہے کہ امن منصوبے کے دوسرے مرحلے کی کامیابی صرف مکمل عمل درآمد اور سنجیدہ عزم سے ممکن ہے. لیکن یہ جو پیس بورڈ بنایا گیا ہے، اس کے کیا یہ واقعی سرو کر پائے گا جو جسٹس ہے، یا وہاں پہ جو پیس ہے اس کے معاملات کو لا پائے گا؟ کیونکہ ٹرمپ صاحب جو کہ پیس بورڈ کے ہم دیکھ رہے ہیں سربراہ ہیں، انہوں نے سیز فائر کروائی تھی، اور اب تک کی وائلیشنز پر امریکیوں کا جو رول ہے وہ ہمارے سامنے موجود ہے. ڈاکٹر ہما بقائی صاحبہ نے ہمیں جوائن کر لیا ہے، انٹرنیشنل افیئرز ایکسپرٹ. تھینک یو سو مچ ڈاکٹر صاحبہ فار یور ٹائم. سب سے پہلے تو یہی ہم جو دیکھ رہے ہیں، کیا کنڈیمنیشن سے آگے بڑھ کے یہ ممالک جو پیس بورڈ کا حصہ بنے ہیں پریشرائز کرنے کی کوشش کریں گے کہ اس پیس بورڈ کو جو سرو کرنا چاہیے، جو ڈیلیور کرنا چاہیے، یہ اس طرح کے معاملات آئے؟ ابھی تو وائلیشنز ابھی بھی کھلے عام ہو رہی ہیں، سیز فائر کو 1 سال ہو چکا ہوا ہے. جی آپ بالکل بجا فرما رہی ہیں. جو انیشیٹیوز غزہ میں آ رہے ہیں امن کے حصول کے لیے، وہ لارجلی نان سٹارٹرز ہیں، اور شروع ہونے سے پہلے ہی، فعال ہونے سے پہلے ہی وہ دفن ہو جاتے ہیں. اور اس کی بڑی وجہ یہ ہے کہ اٹس اسرائیلز بلیگرنس. اسرائیل جب حصہ بھی بنتا ہے کسی اہم پیکٹ کا یا حصول امن کو آگے لے جانے کے کسی بھی فریم ورک کا، تو وہ اس پر عمل درآمد نہیں کرتا، بلکہ گھنٹوں کے اندر وہ کوئی ایسا بیان دیتا ہے جو کلیئر وائلیشن ہوتی ہے اس کی. ریسنٹ ڈیولپمنٹ یہ ہے کہ آج رفح کی کراسنگ انہوں نے سالوں بعد کھولی ہے، اور اس میں سے 50 ایک نمبر رکھا ہے کہ پیلسٹینینز بڑی اسٹرنجنٹ اسکروٹنی کے بعد آگے جا سکیں گے اور واپس آ سکیں گے. تو یہ جو ہم پہلے بھی کہتے تھے نا کہ غزہ از دی لارجسٹ اوپن پرزن
prison on the face of earth, यानी कि सबसे बड़ा खुला जेल खाना है दुनिया का गज़ा। और फिर कश्मीर के हवाले से भी ये बात होने लगी, तो अब तो उन्होंने उस जेल खाने में कत्ले आम भी किया है, और कोशिश ये है कि इस कत्ले आम को रोका जाए ताकि सूरत हाल आगे बढ़े। और जो कंडीशनैलिटीज़ उन्होंने रखी हैं उसमें वो नॉन स्टार्टर्स हैं, वो डिसआर्मामेंट ऑफ हमास है। आप डिसआर्म कैसे कर सकते हैं एक ऐसी एंटिटी को जो वहाँ बिल्कुल इंडिजिनस है, जो वहाँ के गली गली में फैली हुई है, और फिर जो लोग उसको डिसआर्म करने जाएंगे उनका फिर क्या किरदार होगा और वो किसके साथ नबर आजमा होंगे। और इसीलिए आपने देखा कि पाकिस्तान ने कैटेगोरिकली ये बात कही है कि हम वहाँ हसूल अमन का हिस्सा हैं, लेकिन ये जो डिसआर्म करना है या नबर आजमा है हमास के साथ, उसका हिस्से का मैंने तो कहीं कुछ नहीं पढ़ा जहां पाकिस्तान ने उससे अग्री किया हो। तो आई स्टिल थिंक इट्स अ डेवलपिंग स्टोरी। तो ये बेहतर ना होता डॉक्टर साहबा कि ये कहा जाता है कि अगर आपने हमास को डीवेपनाइज्ड करना है या डिसआर्म करना है, सो आईडीएफ को क्यों ना किया जाए वहां पर, उसका सारा रोल उसको कौन डिसआर्म करेगा? देखिए, जो इस वक्त जिस दुनिया में हम रह रहे हैं ना, वो बहुत कैटेगोरिकली जो अगर मैं लफ्ज़ इस्तेमाल कर लूँ कैनेडियन प्राइम मिनिस्टर का, वो रप्चर हो गया है। तो जितनी बातें हम पहले सही समझते थे वो उस तौर सही नहीं है। अगर मैं आम फहम में बात करूँ तो हम वाकई इस वक्त उस दुनिया में रह रहे हैं जहाँ जो डिटर्मिनिंग फैक्टर है वो ताकत है। जिसके पास ताकत है वो गलत को सही कर सकता है, और इसको इजराइल पहले भी बड़े अच्छे तौर पे इस्तेमाल करता था। दुनिया में 2 बिगेस्ट वायलेटर्स ऑफ यूएन रेजोल्यूशंस हैं, एक इजराइल और एक इंडिया। और अब तो यूएन के हक के वजूद पे ही सवाल उठ गया, और बहुत लोग ये कह रहे हैं कि जो पीस बोर्ड बना रहे हैं ट्रम्प, ये ऑल्टरनेटिव टू यूएन है जी। लेकिन अभी मैं समझती हूँ कि अभी बहुत सिचुएशन फ्लूइड है, इन अ स्टेट ऑफ फ्लक्स है, और किसी नए फ्रेमवर्क के खदोखाल उस दौर सामने नहीं आए कि हम कहें कि ये कल का ऑर्डर होगा। तो लोग इसी डिसऑर्डर में और इसी जो इस लैक ऑफ स्टेबिलिटी है इसमें जीने की कोशिश कर रहे हैं। बहरहाल जितनी जानों का नुकसान गज़ा में हो गया है, उसके बाद उम्मीद होती है कि शायद कुछ बेहतरी आ जाए, क्योंकि और कितने लोगों को मारेंगे। और उससे भी अहम सवाल ये है कि, और आप इजराइल में भी किसी से भी ये बात कर लें जो ज़रा ऑब्जेक्टिव व्यू रखते हैं, कि क्या इजराइल इस कत्ले आम के बाद, इस जेनोसाइड के बाद, इस PR डिज़ास्टर के बाद आज ज़्यादा महफूज हो गया? तो आपको हर कोई नफ़ी में जवाब देगा। ईरान के साथ भी जब कन्फ्रंटेशन बढ़ती है अमेरिका की, तो इजराइल में एंजाइटी होती है और वो लोग अपने घरों में पानी और खाना जमा करके रखते हैं। तो इसी तरह मिडल ईस्ट पूरा जो है वो इनसिक्योर हो गया और उसका अमेरिका पर से एतमाद उठ गया है। तो चाहे सऊदी अरब हो, चाहे UAE हो, चाहे कतर हो, वो अल्टरनेटिव सिक्योरिटी कॉन्स्ट्रक्ट्स को ढूंढ रहे हैं, जिसके लिए पाकिस्तान को भी कल्टिवेट किया जा रहा है। तो इसलिए पाकिस्तान एक बैलेंस्ड अप्रोच रखता है, वो हिस्सा भी है, लेकिन वो जो अपने नॉर्म्स हैं, जो अपनी रेड लाइंस हैं, उनको बिल्कुल क्रॉस नहीं कर रहा। इस साल आपको ये पीस बोर्ड को देखते हुए कुछ गजा में अमन स्टेबलाइजेशन दिखाई दे रही है इस साल की? आयशा जी, मेरा दिल चाहता है कुछ बेहतरी अब आ जाए। कितने बच्चों को मारेंगे, कितना ज़मीन बोस हो गया गजा में कुछ नहीं बचा है। एब्सोल्युटली, वहाँ पे जो टेंट्स में भी ना खुराक है, ना इलाज है, ना जिंदगी से सक्रिय। तो अगर ये दुनिया अभी भी खामोश तमाशाई बनी रहेगी और सो कॉल्ड मूवर्स एंड शेकर्स ऑफ ग्लोबल पॉलिटिक्स कुछ नहीं करेंगे, तो फिर तो हमें सोचना चाहिए कि हम किस तरह की ग्लोबल ऑर्डर की तरफ बढ़ रहे हैं। और ये जो कुछ हुआ है गजा में, ये तकरीबन कंपेल करता है बिलखुसूस मिडिल पावर्स को कि वो अपने दिफा के लिए कोई अपना तरीक़ाकार अपनाएं, क्योंकि सिर्फ ये नहीं कि गजा पे जुल्म हुआ है, कलेक्टिव सिक्योरिटी कोलैप्स हुई है, रूल ऑफ लॉ कोलैप्स हुआ है, UN का इंस्टीट्यूशंस के ऊपर सवाल उठ गए,
पूरा ग्लोबल ऑर्डर इज इन टैटर्स। तो जितनी जल्दी हम इसको संभाल लें, जो इस दुनिया को आगे बढ़ा रहे हैं या इसका करता धरता है, उतना बेहतर है, वरना मजीद एनार्की फैलेगी। थैंक यू सो मच डॉक्टर साहिबा, आपने अपना टाइम दिया, बड़ा अच्छा इस पर एनालिसिस पेश किया। प्रोग्राम के आखिर में हम कुछ बात करेंगे T20 वर्ल्ड कप के हवाले से। पाकिस्तान ने बिल आखिर शिरकत का ऐलान तो कर दिया है, मगर भारत के खिलाफ मैच ना खेलने का फैसला करके एक वाज़े, दो टोक और जुर्रतमंदाना पैगाम दे दिए। वज़ीर दिफा ख्वाजा आसिफ ने इस फैसले को बर वक्त और दुरुस्त करार देकर हुकूमती मौक़िफ़ पर मोहर सब्त कर दी है। पाकिस्तान के इस ऐलान ने दिल्ली से मुंबई तक तूफ़ान खड़ा कर दिया। भारतीय मीडिया पर हम देख रहे हैं सफ़े मातम इस वक्त बिछी हुई है। भारतीय एंकर्स हवास बाख्ता होकर ICC से फौरी नोटिस लेने के मुतालबे करने लगे हैं। लेकिन सवाल ये है कि पाकिस्तान ने इनकार करके सबसे बड़ा धचका किसको दिया? इसका सीधा सा जवाब ये है कि ICC और भारत को, क्योंकि T20 वर्ल्ड कप में पाक भारत टाकरा ही असल कमर्शियल इंजन था। एक दिन में $1 अरब से ज़ायद कमाने वाला मैच अब तारीख बनने जा रहा है। आलमी स्पॉन्सर्स परेशान हैं, टूर्नामेंट की ग्लोबल वैल्यू ख़तरे में है। पाकिस्तान का ये फ़ैसला सिर्फ खेल से सियासत के ख़ात्मे के लिए ज़रूरी नहीं, बल्कि एक मजबूत सियासी और सिफारती पैगाम भी है। अब क्या ICC दबाव में भारत नवाजी छोड़ेगा? क्या मामला चलेंगे? पाकिस्तान तो अपने मौक़िफ़ पर डटा हुआ है। मुमकिनात के खेल में अब क्या मामला चलेंगे, ये हमने आने वाले वक्त में देखना है। लेकिन नाज़रीन, इससे पहले हम देख चुके हैं कि पाकिस्तान और इंडिया के जो मैचेस हुए हैं, अगर हम मैच करके देखें तो अभी भी पाकिस्तान के जो नंबर्स हैं जीत के हवाले से, वो पाकिस्तान उसमें ज़्यादा मैचेस में फाते है। लेकिन पिछले कुछ अरसे से हम ये देख रहे हैं कि पाकिस्तान इंडिया से इन मैचेस में हार रहा है, मोस्टली मैचेस में। लेकिन उसके बाद क्या होता है कि जब मई के अंदर पाकिस्तानी फ़ौज, हम देखते हैं कि इंडियन फ़ौज को नाको चने चबवाती है, मई 2025 की अगर हम बात करें, सो उसमें जब शिकस्त का सामना करना पड़ता है, तो उसके बाद होने वाले मैचेस में इंडियन प्लेयर्स हम देखते हैं कि वो जो स्पोर्ट्स की एक स्पिरिट है वो भूल जाते हैं। और हैंडशेक वाले उन्होंने वहाँ पे देखा कि उन्होंने बॉयकॉट कर दिया। ना सिर्फ हैंडशेक का बॉयकॉट किया, बल्कि मोहसिन नकवी साहब से ट्रॉफ़ी लेने से भी बॉयकॉट कर दिया। और उसके बाद हम देखते हैं कि क्रिकेट में ज़्यादतियाँ बढ़ती चली जाती हैं और फिर मामला बांग्लादेश और पाकिस्तान की दोस्ती बढ़ने या बांग्लादेश के साथ इंडिया के जो ताल्लुकात हम देख रहे हैं डिप्लोमेटिकली ख़राब हुए, सो उसका असर हमें क्रिकेट में फिर नज़र आया। पाकिस्तान के बाद बांग्लादेश हम देख रहे हैं कि इंडिया का शिकार बना और बांग्लादेश को ये वर्ल्ड T20 जो कप है इससे बाहर निकलना पड़ा। उन्होंने इस पे स्टैंड लिया और पाकिस्तान ने उनका साथ देते हुए सियासत के हवाले से अपना जो प्रोटेस्ट है उसको रिकॉर्ड करवाया है। लेकिन अब ICC को देखना है कि क्या उन्होंने खेलों में भी सियासत को लेकर आना है, जो कि अब परवान चढ़ रही है, लेकिन कि कहाँ जाके ये मामला थमेगा ये आने वाला वक्त बताएगा। अलबत्ता हम देख रहे हैं कि कई मैचेस पाकिस्तान मोस्टली जो अभी हिस्ट्री उठाएं माजी करीब की हारता रहा है, लेकिन फिर भी आज भी जब भी पाकिस्तान और इंडिया का मैच होता है तो पूरी दुनिया की नज़रें उस मैच पे होती हैं। पाकिस्तानी आज भी बहुत इसके लिए बेताब होते हैं कि हमने वो मैच देखना है, क्या मामला बनेंगे इस बार। हो सकता है पाकिस्तान सरप्राइज़ दे। और इंडिया भी इसी तरह हम देखते हैं कि भले वो कुछ अरसे से जीत रहा है, लेकिन उसके बावजूद इंडियन जो क्रिकेट फैंस हैं उनकी नज़रें भी बिलखुसूस इस मैच पर होती हैं। लेकिन जब इस मैच का बॉयकॉट कर दिया जाए तो ऑब्वियसली क्रिकेट फैंस जो हैं वो काफ़ी मायूस हुए हैं। इस हवाले से आप कमेंट सेक्शन में जाके अपनी राय का इजहार कर सकते हैं। हमें इजाज़त दीजिए, इंशाल्लाह कल मुलाकात करेंगे। अल्लाह हाफ़िज़। सब्सक्राइब करें और बेल दबाएं ताकि कोई खबर रह न जाए।